जय झूलेलाल जय झूलेलाल जय झूलेलाल। असांजे चैनल में तव्हां सभिनीनि जो स्वागत आहे। त अॼु जी ख़बर आहे बिलासपुर छत्तीसगढ़ मां। स्वदेशी मेले में सिंधी ॿारनि ॾिनी प्रस्तुति। स्वदेशी मेले जो कार्यक्रम 14 नवंबर खां 19 नवंबर ताईं साइंस कॉलेज मैदान सीपत रोड बिलासपुर में आयोजित कयो वियो हुयो, जंहिंमें लॻभॻि 200 माण्हुनि पंहिंजो स्टॉल लॻायो ऐं स्वदेशी अपनाओ जो संदेश ॾिनो। स्टॉलनि में हिक खां हिक स्वदेशी सामान रखिया विया हुया। हिन मेले में आयोजन में 5 ॾींहं सांस्कृतिक कार्यक्रम थियो। सांस्कृतिक कार्यक्रम में मेहंदी लगाओ, रंगोली सजाओ, गीत गाओ, डांस ऐं कार्यक्रम आयोजित कया विया हुया। 19 तारीख़ सभी समाजनि पंहिंजी सांस्कृतिक कार्यक्रम ॾिनो, जंहिंमें सिंधी समाज बि हिसो वरितो। सिंधी समाज की तरफ सां तीजड़ी मां झूलेलाल जी गाने ते नृत्य कयो वियो। गॾु ई गॾु छेॼ बि कई वई। भारतीय सिंधु सभा महिला इकाई जी तरफ़ां समाज जी युवतियूं नृत्य प्रस्तुत कयो। नृत्य ॾिसी करे उपस्थित माण्हुनि खूब ताड़ियूं वॼायूं ऐं इन सां सभिनीनि खे वाधायूं ॾिनियूं। हिन अवसर ते मुख्य अतिथि छत्तीसगढ़ शासन जा पूर्व मंत्री वर्तमान विधायक रायपुर मां भाई ब्रिजमोहन अग्रवाल जी भी आया हुआ एवं बेलतरा जिला बिलासपुर जा अध्यक्ष रजनी सिंह भी उपस्थित हुआ। ब्रिजमोहन जी सभिनीनि खे संबोधित कंदे हुए चयो कि पंहिंजो स्वदेशी अपनायो। उन खां पोइ अर्थव्यवस्था जे बारे में भी ॿुधायो कि इन सां अर्थव्यवस्था भी मजबूत थींदी। गांव खां वठी शहर ताईं माण्हुनि खे रोजगार मिलंदो ऐं सुठो सामान भी मिलंदो। स्वदेशी अपनाइण में जोर ॾिनो। जी जो फूल माला पाए करे, शॉल पाए करे सम्मान कयो। सिंधी समाज जी ओर सां भाई मोहन जेसवानी फूल माला पाए करे ब्रिजमोहन जी जो स्वागत कयो। हिन कार्यक्रम में शामिल थियण वारी महिला विंग जी तरफ़ां भारतीय सचदेव, नीलू गिडवानी, रेशमा मोटवानी ऐं कीर्ति सिरवानी हुया। हिन कार्यक्रम में प्रस्तुति ॾियण वारा ॿार हुया दीक्षा केलवानी, खुशबू केलवानी, प्रियांशी टहलियानी, गीता लाल, नीलम लाल, निकिता भागवानी, आकांक्षा वाधवानी, मोनिका कुकरेजा, कीर्ति लालवानी व हर्ष केलवानी। वह हिन कार्यक्रम में उपस्थित हुआ विजय दुसेजा, मोहन जेसवानी, हरीश मोटवानी। कार्यक्रम डांस डायरेक्टर भारतीय सिंधु सभा प्रदेश अध्यक्ष श्रीमती विनीता भावनानी जी जो पूरो सहयोग रहो। त अॻिते जी ख़बरूं ॿुधण लाइ जुड़ियल हुजो असांजे चैनल सां ऐं वधीक खां वधीक लाइक कयो, शेयर कयो, सब्सक्राइब कयो। जय झूलेलाल।